दूजो सुवे, तीजो पड़े संभा में आड़ो। आड़ो। हूतो हूतो हबले वो हरे पखाली हुई। आड़ो। हाँ, संत महात्मा कहे। अरे। क्यों भाई संगत में जा तो सुख लेना, दुख संगत में काने रहो। अरे। ठीक है, पण संगत में दुख है। खमा। संगत में आ दुख है कि घर ती हेड़ा जर खूब ओमन हुमावो वे। वाह, वाह। संगत में जाया। हाँ। बीड़ी पी गया। खमा। संगत में जाया। अरे। सा पी गया। वाह, वाह। संगत में जाया। बात करे या। अरे या। संगत में जाया। एक बसावे या, बीजो ओढ़े या। खमा। संगत में जाया, घरे आवे झूठ पर विद्वानो बोले या। बोले या। सत्संग में आ पाप है। और फिर क्या के सत्संग में तो प्राणी जाए वो कोक लेन आवे। खमा। पण काव लेन आवे? दुख। अबे अब बोसा बात हुता। हवाड़ो कोम घरला भळावे इधर काव गई। रात संगत में गया था। पात्री के आंख छोड़े ये थूक। वो तो नहीं आवे, पण थूक गाले में छोड़े। आखी रात भी जागरण है। आखी रात का संगत कीधी है। खमा। घर ती के सुखिया, संगत ती के सुखिया। सुखिया, वाह, वाह। हाँ? पाछो झूठ पण बोलियो, बोलियो। बोलियो। तो मने कहे के झूठ बोलवा रा तो कई तरीका है। खमा। रविदास जी की जगत रे में झूठ नहीं तो बोलियो। खमा। संत तो घणा ही है, पण संत होई होई रा ठोड़ माथे कर्म करीन गया है। रविदास जी के एक इस कर्म कीधो के वणे जिंदगी रे में झूठ नहीं तो बोलियो, क्योंकि वणे झूठ बोलवा रो मौको ज नहीं दीधो कणो नहीं। अरे! क्योंकि कठे जाता नहीं था, घरे बैठे काम करता तो झूठ बोलवा रो मौको मिलियो ने। रविदास जी रे, जब रविदास जी झूठ नहीं था बोलता तो पारसमणि कठे आवोली थी? जीभ माथे। पारसमणि कठे वे? अरे। देखो बच्चो धावणो वे ने तो दोत नहीं वेता है। हैं? करी ध्यान राखणो, कणे रे दोत वे तो मारिन घाली परो का तो राक्षस है। खमा। ठीक है, आ तरीको। हाँ। पछे जीभ तो वे है। हाँ। पण पछे डोकरो जावा रो वे तो दोत नहीं वेता है। खमा। पण जीभ तो वे, वे, वे। जो कठोर है वो आवे पछे, जाए के पहला। अरे। एक महाराज कोई पाड़ो में भजन कीधो। अरे। भजन केड़ो कीधो? पीसो रो। वाह, वाह। बैठे बैठे के मारे तो बस पीसा, पीसा ने पीसा। पीसा। भगवान ने आवीने पारसमणि दीधी। अरे। जणे रे टोली रे घसा तो आखू हेम। वाह, वाह। हाँ? महाराज जी थापड़ियो के बाजू। पारसमणि तो अरे, घसो मती, टोली वालो आवे, ले जाइए भाई। अरे। पारसमणि तो के प्राप्त कीधी, पण हवे ने जगत रे में जा। अरे। अने संसार ने भाळे भाळे कोई गरीब वे वणे दिया परी के कमाई खाइए। वाह, वाह। फरता फरता गया जी तो रविदास जी बैठा बैठा मोजड़ी बनावे। अरे। वाह। कर्म कोई लागतो नहीं है। कोई प्राणी के वोई कर्म लागे, वोई कर्म लागतो नहीं है। मजूरी करो तो कोई कर्म नहीं लागू बैठो है। बा मजूरी नहीं करा तो हजारों कर्म लागू वे। जरी रविदास जी मोजड़ी घसीन महाराज पाए वेन जावा रो तो महाराज विचार कीधो कि कोई है तो भगत। अरे। तो संसार में नमे न भिगजी वो मोटो है। खमा, खमा। कदी ऊंसो भाळे नहीं हेड़वो। ऊंसो भाळे हेड़े तो तीन दुख वे। अरे। ये तो कोई भाग्य कोटो। वाह, वाह। के आवे ठेई। ठेई। के कोक 20,000 रो माल पड़ियो होवे तो माथे वेन जापरा। अरे, अरे। कदी ऊंसो न भाळे नेड़वो, नेसु ज भाळे नेड़वो। पण नेसु भाळवा रो पाछो तरीको है। खमा। घणो नेसु भाळे नेड़ो तो मने के आपणो के नेस धुणियो है। अरे, अरे। नहीं, नेसु ही ना। न तो ऊंसो भाळे नेड़वो, न नेसु मसला गळा मेड़वो। जन संत के नमन बड़ी संसार में ना नमे जो नीस। नीस। नमे नदी का रुखड़ा रे नदी के बीस। बीस। नमे ओमा ओबली नमे दाड़म ने द्रास। द्रास। एरंडे बिसारा काऊ नमे ओसी उणकी साख। साख कहता माथड़ू फोफू। अपनो माल तो सोबड़ू है। आ खूब कठोर वे। अपने बोलणो करणो माथला सोबड़ा माथे जाए। हमें रविदास जी आड़ा वाले महाराज ने बोलाया, बोलावे आसण दीधो, बेराया। प्रसादी बनावी, आशीष जी महाराज ने जमाड़िया। महाराज देखिन के रेवा ने झोपड़ी। अरे। संत रे कदी मकाम नहीं वे तो झोपड़ी से। अरे। पर स्यारी धादी पोखरेना तो बस माली बिल्डिंग की बन सके। अरे, अरे। पर सतरी भिगजी झोपड़ी वे, सतरी। सतरो कदी पीसो भेळो नहीं वे तो करी भी ध्यान राखणो। जरी भी महाराज आसन में मने महाराज नजर फेरवे के महाराज ठीक देखाए, बे जणा कोम अपनी सेवा संतों री करवा वाला पारसमणि इणोने दिया। खमा। अनोरे रासो रे वाई तो हो जो हेम हेम। महाराज रविदास जी ने हाथ जोड़ीने के बापसी थे काऊ हो, थे केड़ा घणा हो? तो के भाई केड़ो तो केड़ो मजूरी करीने पेट भरूं। तो के आप तो बापसी का देखाओ ना, के बापसी बीजो नहीं हूँ। हता तो बापसी। अबे रविदास जी वो तो के एम करो, घरे ऊभो तो नेबड़ो। अने नेबड़ा रे के बेलो में घालो के मूं हवारे लूं री। क्योंकि रविदास जी तो ठा तो पारस, खुद पारस હતો। हवे बेलो रे मांय घाली, महाराज तो गया, फेर 12 वर्ष चूक्या के पाछा आया। हवे तो के आपणे सेला रे तो 5 माळ री बिल्डिंग बणाई गई। न्याल कीधा। हवे देखे ने रविदास जी पाए ने हेड़िया। रविदास जी रो देखे ने के वोर वो झोपड़ो, वोरी वो कोटनो, वोरी वो हाटड़ी, अरे। वणी महाराज जी क्यों के महाराज रे मगज कोम नी करतो होय। हाँ, काला है। हाँ, पारसमणी देन गयो तो रासो रे घसी होतो तो पारस नो गयो तो। हाँ। हाँ, खुनारा। हाँ, हमें जाए पाए बे करे महाराज भाई पूछ्यो, कुण, रविदास जी। अरे। के बापसी आप काला घणा है, इधर पछे संत ने क्रोध कने आवे? वो भूमि बरोबर हले परी जरे, बाकी संत कदी क्रोध में नहीं आवे। खमा, खमा। पण कोई खड़े कठोर आ भूमि हले तो ही आवे ने, भूमि ने छोड़बा दे। जरे क्यों के सूरज छपे ने, समुद्र छपे ने, छपे ने वादळ छाया। छाया। चंचल नारी की नैन छपे ने, संत छपे ने भभूति लगाया। लगाया। रण खेत रसपूत छपे ने, दातार छपे ने घर मोगण आया। छत्री रो नाम कांव है? छत्री दावे थी झगड़ा टंटा ना करे, छत्री कठे करे? रण में। ठीक है? साधु हदई उठीने टीली क्यों करे के कदाच मोरा कर्म परा खुले तो ठीक है। खमा, खमा। कर्म तो कदी फूटो ना आवे तो टीली थी कदी खुलता था? कदी खुलता। ना खुले। जरे क्यों के सूरज छपे ने, समुद्र छपे ने, छपे ने वादळ छाया। छाया। चंचल नारी की नैन छपे ने, संत छपे ने भभूति लगाया। लगाया। रण खेत रसपूत छपे ने, दातार छपे ने घर मोगण आया, आया। दातार जगत रे में एक ही सुगाई। कौन? मातरंग रख। बाकी 18 वर्ण है, 18 वर्णों रे में भगवान कोड़जा रो रूप धारण करे ने आया था। अरे! तो के 20 वर्ष री कन्या परणावो तो मारो आ प्राण छूटे। हाँ, कोढ़ झड़े परो। कोढ़ झड़े परो। आज मैं हेरता हेरता छोकरा बैठा ने मैं कोड़जो आवे ने के मने छोकरी परणावो तो कोई परणावे? ना बा। ना रे, के धके तो घणे ही बैठा तो कोड़जा ने कुण दे बच्ची? अरे! पण वणे कणे दीधी थी? मातरंग रखे। मेघवाल। मेघवाल के मारे 20 वर्ष की कन्या है और रोटी और बेटी और लंगोटी। अरे! लंगोटी संतों रे वो लंगोटो दे वणे के लंगोटी। लंगोटी। ये तीन चीज कणे पूरी कीधी थी? मेघवाले। मेघवाले। बीजा री पृथ्वी माथे ताकत नहीं है कि तीन चीज एक तरफ कर सके। वाह, वाह। हाँ, जर कीधा है मोटा। जरे रविदास जी, जरे थोड़ो क्रोध आयो के महाराज, पाई तो पोता रे दीजो फाड़ जीभे रे माथे वे ने एम कीधो ने एम कीधो ने के समके पूरो पारस। वाह, वाह। हेला महाराज रा चक्का जोब कीधा के आ तो कोक झाटे ही परो, कोक लिए ही रो। अरे। हजो आठे कन्यू पारसमणि આવી, आ कोयड़ो कन्यू? अरे, अरे। रविदास जी ने क्यो के बापसी बीजी बात छोड़ो, आ कोयड़ो हीकवो। आ मारी पारसमणि तो के सोपड़ी जोण तो पोणी ही निकाल दो, पण आ कोयड़ो हीकवो। आ हीकवो थोरो कोयड़ो। आ थोरो कोयड़ो अठे पारसमणि जीभे माथे। अरे। रविदास जी भाई के आ कोयड़ो कठोर है। अरे। अरे के करणो कांव पड़े? तो के झूठ ना बोलणो। अरे। महाराज जी क्यो के बापसी झूठ तो नहीं बोलूं। हवे लो सीधो भाखर रे में जन आसन, कृष्ण भगवान, अर्जुन जी पूछे। अरे। कृष्ण भगवान ने, कृष्ण भगवान जवाब दे के कुण शब्द रा जाप जपूं केवो ने कठे सत दीजे, अणहद वाजे अणबे वाजे के जलमल जोत कठे जगीजे। जगीजे। कृष्ण भगवान ने अर्जुन जी ने कहे कि जो वणे थी परे वेणो वे तो मूं कहूं तो कोयड़ो करणो पड़े। पड़े। के कहूं आसन हाथ बंद कर श्रवण नैण कमल वश कीजे। कीजे। ए भक्ति रा लक्षण। अरे। आसन हाथ बंद कर श्रवण नैण कमल वश कीजे। कीजे। अणहद वाजे अणबे वाजे जब के जलमल जोत जगीजे। जगीजे। अतरो कोयड़ो करे तो भगवान रा दर्शन वे। अरे। जरे वेले तो 12 वर्ष तप कीधो। कोई खीली बीजी जीभे रे माथे बाई के हाव है। ए लगे के खटकड़ो तो ही गया। अरे। हाँ? जर कहे कि बड़ा को खमिया भली ओछा से उत्पात। विष्णु भगवान का घट गया जर भृगु मारी लात। लात। हवे वो थोड़ो पाई ही क्यों मैं के थोड़ो मैं आयु भूत के यू भूत अहंकार। खमा, खमा। हवे के पारसमणि तो पे ही गया। ही की। रविदास पाए कांव है के हवे तो आपणे पाए की है परी। खमा। पर के एक वेळा वणा पाए ठा पाड़वा जाणो पड़ेगी। अरे। हवे सीधा गया तो रविदास जी रे पाए आसन के बैठा के बापसी माई मारी का ठा पाड़ो। अरे। तो रविदास जी रे पाए निजो तो वायो के पूरी पारस। वाह, वाह। बापसी के थे हो तो पूर्ण ही गया तो परा हो। अरे। पर कहे के मारे वो तारे। अरे। दिए वो लिए। लिए। रविदास जी के भाई दीधो तो पण पाछो खेसणो तो पड़ेगी। लेणो पड़ेगी। लेणो पड़ेगी। हाँ, ने जगत रे में कोई तो कोई करे परो। अरे। पोतारी जोड़ा। अरे। संत कहे कि नर नारी का एक मता सरगा पर में होय सता। सता। नर नारी का दो मता अठे धका नोठे। धका। जणे रे बीरो ते वणा रे खूब सावधान रहणो है, हमजी। ठीक है, ये लक्षण नर नारी रा। नर नारी का एक मता सरगा पर में होय सता। सता। नर नारी का दो मता अठे धका नोठे। धका। आधी रातो रा आवे ने को के थी हागणिकी तो करे कठा थी। अरे। ठीक है? अरे। एक लक्ष वेणो जोईजे। खमा। एक लक्ष री नारी कोण ने मळी थी? कोण हती? सती अनसुईया। वाह, वाह। बड़ी पतिव्रती नारी। वाह, वाह। हाँ, जणे तो कहे कि नर नारी का एक मता, सरगा पर में होय सता। सता। नर नारी का दो मता, अठे धका न उठे धका। हवे रविदास जी के पोता री जोड़ आत नहीं। जाके पाणी भरवा जा, मूं इशारो करूं जरा आवजे, पेला मत आवजे। हाँ। हवे पोता री जोड़ा सरोवर माथे पाणी बीजो भरे ने ऊभी आराम थी। रविदास जी गया, पोता रा बच्चा रा सोरचो भरियो। अरे। हवे छोकरो है, छोकरो तो महाराज रो तो घणे बीजा महाराज रे कां पड़ी गई। हाँ। छोकरो डाट डाट उठन महाराज विचार कीधो के छोकरो री हसको नो कां पड़ो। वे आया वणे महाराज। आया वणे। अरे। ए हमणका महाराज ने आया, मनखों री सेवा करे, वे खुद री नी करवा री करता। अरे। मनख वरे राजी के बापसी तो अपणी सेवा करे। खमा। ठीक है। भाई, छोकरा कोकरा बाप तो करवा री जरूर घटे। खमा। पण वो समय वो है, वो सतयुग री बात हमें मळे दाखलो। अरे। हमें साधु संत बीजा रा परिवार री सेवा करी रिया है। परिवार अपणो वे साधु संत सेवा करे, पण वणो रा, नी तो वणो रा मनखों रा दो, न वणो संतो रा दो, वे दाखला है। अरे। हवे सोरचो भरियो ने महाराज हेसको नोखी ने कही, बेटा के सोनो रे थारी माँ आवे ने माँ तो उठे ऊभी थी। हाँ, कठे थी, वाह, वाह। हाँ, बे चार वेळा की उन पारस मणी गी परी। अरे। रविदास जी के देखियो के हवे वो महाराज हुक्का करे, हुक्का पर हवे मसालो कोई पाई नहीं। अरे। बीरते ने इशारो कीधो के मैं आवरी। हाँ। एली पाणी भरे ने आवे करे, पाणी बीजू उतारे, महाराज जी के बापसी हवे मूं जाऊं। रविदास जी के बापसी पधारो। अरे। एक वेळा के चेक तो करो परो। हाँ, थोरे वो मंत्र। वो मंत्र तो चेक करो है। है के कियो? हाँ। हवे एले वो जीभे माथे घणो ही बीजो वाए पण हुको खरक आवे। लोड़ो रो लोड़ो, लोड़ो रो। एला महाराज के बापसी जे हमणे हतो परो क्यों खटे? आ हुंगुरे इतना। रविदास जी के भाई झूठ बीजू बोलियो। अरे बापसी के पण अठा थी गयो ने झूठ बोलियो खटे? हाँ। तो के महाराज हवे वळे ने आवे नहीं। थे तो घणो झूठ बोलियो है। अरे। आ बच्चो मारो हतो। एली बीरो तो मारी थी। अने बच्चा रो बीरते रो लक्ष रो मंठा हतो। अरे। थे हेसको नोखो तो इयो कइयो कहता था के थारे माँ आवे। थोरे केवा री कितनी जरूरी। हाँ। तो के बापसी हवे तो क्यों भले भूल नहीं करो, हवे आवे के नहीं आवे, आ तो कोई आज आवे न कोई आवे। तो संत महात्मा कहे, अरे। हर प्राणी भगवान मोको दिए, अरे। अवसर दिए, बे वेळा दिए, पसे न देतो है। वाह, वाह। विषय भेळा करवा रो बे वेळा दिए। खमा। मनखो मनुष्य बोलवा रो बे वेळा दिए। अरे। मनुष्य जीववा रो बे वेळा दिए। अरे। पसे मनख छाल खा खा करे तो भगवान मगज मांथी काढ दे परो। काढ दे, वाह, वाह। हेलो मोरा घरघरा, अरे माथे आयो मेघ। मेघ। मैं तो मोर घर जावसा, मोरा जी ठाडे मरियो। संत सगराम के।